में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। हे देवजी देखी ना कादोनी गाजर मजूर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना तामते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लदाते दुही। बिना दाबी लदाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई। जब भी धराई न मिला के दादा वो सब पीटोल में धइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोइले बातों गई तो नदिया के बेटा हमके मरद से मिले न देता। हे देवरू हमके मरद से मिले न देता। एकरा के तू डाला की गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बढ़ी ना बेमारी भौजी। एक बार आओ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे